बताओ हमनी के समाज अभी कहाँ बा। दुल्हन अगर स्टेज पर 2-4 बेर हंस लेता, 2-4 बेर लड़का से हंस के बतुआ लेता, तो पूरा बरियतिया के घरे कथी बतुआई। देख लहू लड़किया के सुंदरे हवा, लेकिन तो ठीक है खड़ा रही मर्दे हंस के बतुआई तो लैया लड़की फॉरवर्ड भी आई तो लाज भी ओकरा में ना हवा। ए माने लाज ओकरा होए के चाही कि लाज ओकरा होए के चाही जौना के तरफ से तू बरियाती आयल बड़ा और जौना गड़िया पहला वो लड़किए वाला के ढेउआ से तो ओकरा लाजे न है। आ तोरा आ तू जौन भल चौको पर दारू पीला त लड़काओ अपने ढेउआ से दिलवा जेब से का वो लड़किए वाला के ढेउआ तो तोरा लाजे ना हवा। आधा घंटा से बैठल बड़ा नाश्ता ला कुर्सी पर मारामारी करे तारा तो तोरा लाजे ना हवा। और जो लड़कावा के बक्सिया पहले वो कोटो पैंट वो लड़किए वाला के ढेउआ से तो ओकरा लाजे ना है। और लड़कावा के देखै तारा स्टेजवा पर हाँ तो उ जो कोटवा पहले चटी बनियान से लेके सब कोनो लड़किए वाला के ढेउआ से किनायल है तो ओकरा लाजे ना है। तू लड़की के लाज खोजै तारा